ओहो। ये सतबीर भी रोज लड़ाई बजाए रहे सै। के करां, दोस्ती का भी इसा ए काम। ये काम नै राजी राजी भी तो कर सकें सैं। एक बोड़िया नै कह, पाणी का गिलास ले आओ। प्रिया, ए बेटी, पाणी ले आइए। देखिए, हम तो माड़ा सा काम करते थक गए, अर ये छोरा सारा दिन तो ड्यूटी पीटे, अर फेर किते खेत के अर किते घेर के। वो तो ठीक है यो, ये बस की बात ना है स्याणी, देख। देख, वो जबरदस्ती कर ले, हाँ। सही कह सै। ले लो पाणी। रेत के हाथ हो रे सैं, ले गो हाथ धो आऊं मैं तो। बाबू, थारा बेटा घेर में सै के? हाँ बेटा, उड़े ही लाग रहा काम। आम लाग रहे थे, आम घर में भेज दिए। बोला, तम ना करो काम। मैं कहा, थोड़ा बहुत काम करने दे भाई। आगे तमाशा आओ सै, बालू रेत की ट्रेली करवाई थी वो, मैं सार सार ला दिया, डोली में पाणी कोनी मरेगा। हाँ बाबू, बूझे थे मेरे तै, अक माँ बाबू कित सैं, मन्ने बताई थी घेर में जा रहे। ए बेटी, जब न्यू कह दे घेर में बैठे होंगे, के जरूरी था न्यू कहना काम लाग रहे होंगे? माँ, इतने तो वे बावले भी ना हैं, उनने बेरा घेर में गए हैं तो काम में लाग रहे होंगे, बैठण ने घर भतेरा। ठीक सै बेटी, तू अपना रोटी पाणी का कर ले, वो आम ताई होगा, नहा धो के नै फिर जागा ड्यूटी पे। ठीक सै माँ। ले, मैं भी किमे जोत बत्ती कर लूँ सूं, कई बार होगी। ठीक सै, कर ले, नहा धो ले। एक होके की तो कही है। अच्छा। सुणै है के? माँ बाबू कित बाहर भी कोनी। माँ बाबू तो घेर में जा रहे हैं, के बात है? प्रिया, घेर में क्यांतर भेज दिए? ओहो, न्यू कहो ज्यूकर मन्ने भेजे हैं, अपनी मर्जी तै गए हैं। तो गए हैं तो तन्ने न्यू बेरा उड़ै जांगे तो वे काम करेंगे, फिर बीमार होंगे दोनों। फिर के हो गया तो? इसा घेर में कौन सा काम है? वे माटी की ट्रॉली गिरवाई थी, उसने सिदाते होंगे। तेरा दिमाग चाल रहा है के ना? जाण दिया कर उन्हें घेर में, मेरे तै बता देती, मैं ही कर देता अपना आप। फिर मन्ने के बेरा था, आपकी मर्जी तै गए थे, मैं क्यों रोकूं थी? ठीक सै, इब ना जाण दिया कि इब तो मैं जाऊं घेर में एक बार। ठीक सै। किसा बेटा सै? चाले की बात होगी, कोई सेवा पाणी करण की उम्र थोड़ी है। बाबू। हाँ बेटा। के बात, चढ़ गई ना सांस? अरे ना, सांस के चढ़े थे भाई। अरे मेरी बात सुन ले बाबू ढंग तै। हाँ। आज लास्ट बार समझाऊं हूँ, आज के बाद मन्ने काम करता नहीं पाणा चाहिए, ध्यान रखिए या बात। अरे बेटा, थोड़ा बहुत करता रहूंगा ना, तो ठीक रहूंगा। बाबू, एक बात बताओ मन्ने, इब म्हारी उम्र आ रही है काम करण की, इब तम काम करोगे के? बेटा, जी कर जा। जी कर जा तो बाबू, उरे बैठे सोणा लागे हमने, काल ने किमे ऊंच नीच होगी, मैं कित रहूंगा फिर? अरे इसी बात ना बेटा। फिर बाबू? क्यों चिंता कर रहा है? चिंता हो जा बाबू, बस इब मन्ने बता दी, आज के बाद काम करने की कोई जरूरत कोनी। अपना आराम तै खा पी मौज कर, आराम कर, रेस्ट कर बस। बालकां गैल खेल, आराम तै, और कुछ नहीं। बेटा, जिस दिन राम के घर तै बुलाओगे ना, उस दिन तो रोकण आला कोई सै कोनी। लेकिन न्यू सै, तेरी बात भी ठीक सै बेटा, ठीक सै, मैं आराम ए करूंगा बेटा। हाँ, बस। ना माँ ने काम करने की जरूरत है, ना तमने। किमे काम होना तो वा ल्या राखी काम करण खातर, उस तै कह्या करो। तेरी माँ ने तो तू समझाया कर भाई, मेरे भी आंगली लाई जा है, चल ने घेर में, चल ने खेत में, चल ने घेर में। फिर मैं एकला बता के डाल वो करूँ बता। बस ठीक सै, या बात है ना, अड़े खत्म हो जानी चाहिए। सिर्फ न्यू नहीं होना चाहिए आज के बाद तम क्यां के लाग रहे हो। ये होके की कही थी ना, आधा घंटा हो लिया, होका को भरे थे। मैं ल्याऊँ होका तो भर के। ठीक सै बेटा। छोरा काम नहीं करण दे कती, टाइम पास हो कोनी। के तो आड़े खटोली में पड़े रहो, के आड़े पड़े रहो। बेरा ना किधर दिया? किधर दिया? किमे ना, कागज ढूंढूं थी कोई। किमे जो काम सै वे तो तेरे पै ढूंढे कोन जा, वे तो करे कोन जा, कागज हम ढूंढे सै, क्या कागज ढूंढे? कौन सा काम रह गया और कौन सा काम थमने करना पड़ गया? मैं ना कर रहा तो क्या हो गया, माँ बाबू ने तो करना पड़ रहा है। ओहो, थम तो न्यू हावी हो रहे हो, ज्यूकर बेरा ना माँ बाबू ने के कर दिया हो, थोड़ा बहुत काम करया होगा। प्रिया, जिस दिन ब्याह था ना, उस दिन बिठा के समझाई थी आराम से कि मेरे माँ बाप ने कोई काम नहीं लगाओगी। तो मन्ने तो अपने मुंह तै आज तक कोई काम ना कही है, इब अपनी मर्जी तै करे तो मैं क्यूकर रोक दूं? अरे कोनी कही तो नाट तो सके है। ठीक सै, आगे तै ध्यान राख लूंगी, इब इस बात ने लेके सिर पर ना चढ़ो। सिर पर चढ़ने की बात कोनी स्याणी, ध्यान रखिए या चीज, ये बार बार मन्ने नहीं कहनी पड़ेगा। हाँ, सारे दिन घर का काम करूंगी और फिर माँ बाबू के पीछे पीछे रहूंगी कि वे कोई काम का हाथ ना लगा दे। आज तो यही ड्यूटी है बस। या ड्यूटी है तो इसने निभा ले ढंग से। ठीक सै। और चालू कर दिया। इस तरह देख रही है, उसका शर्म को ना पड़ी। माँ। हाँ बेटी। ये क्यां तै करण लाग रहे हो? मैं प्रेस करूंगी जद आपे ना तह कर लूंगी। आए, मैं खाली बैठी थी, मका कर द्यूं, भुंडे लगे हैं पड़े न्यू। माँ, थम थारे बेटे ने जाणो हो ना, खामखा मन्ने 50 बात सुणन ने मिलेंगी। आए, इमें बात सुणन की के बात सै? माँ, के थमने उनका बेरा कोनी? उनकै तो बस या जच री है अक माँ बाबू किसे काम का हाथ नी लगाणा चाहिए, वे तो खाट पे तै उठ के पाणी भी नी पीणा चाहिए। ना बेबे, या तो गलत बात सै उसकी भी। ठीक सै माँ, जिसी भी बात है, ये मन्ने तो उनके कहे अनुसार ए चालना पड़ेगा। आप ना करया करो कोई भी काम। फेर उसने के बेरा पटेगा अक मन्ने काम करया सै अक तन्ने करया है यो। फेर भी माँ, जब गलती तै भी बेरा पट गया ना, तो मेरे जी नै रासे हो जांगे। थम रहने दिया करो, इतना काम भी तो करूँ हूँ, उसकी जगह एक दो काम और सही। ए ठीक सै, किमे बणे सै इतना तो कर लेण दे, बाकी सारा तू करण लाग रही है। मानो कोनी माँ, मतलब। बेबे, मैं तो मानी बैठी सूं, ना मानूंगी तो किसने बताऊंगी? ठीक सै माँ, कर लो। ठीक सै। बढ़िया काम पा रह्या सै अपने, ना छोरा किमे करण देता, ना या बहू करण देती। बेरा ना के चाहवै सै। ये छोटे मोटे कामां में बता के जोर पड़े सै करण में मेरे। अच्छा टाइम पास हो जा सै, थोड़ा काम में हाथ बटा जा। इसी आदत है मेरी कोन्या के लुगाइयां में बैठ के न्यून की न्यून ला आऊं, न्यून की न्यून ला आऊं। देख, या प्रेस क्यां तै ल्या के दी थी, बेरा है? ठीक सै, ये फेर सुणाण ना लाग जियो। तो प्रेस भी कर दिया कर, एक दो बुशर्टां कहीं धरी राख दे कि उसी पहर के जानी पड़ेगी। मैं तो सारा दिन हार ल्यूँ काम करके, ना माँ बाबू पे किमे करवाण देते, सारे घर का काम एकली करूँ हूँ, के के काम ध्यान में रखूँ? मैं जाऊँ शोरूम पे, ठीक है, मैं हो रहा हूँ लेट। ठीक सै, तो फिर ध्यान जाओ। राखिए जो काम तेरे तै कही थी उसका। इब कौन सा काम कह दिया? अरे माँ बाबू वाला। ठीक सै, ध्यान में है मन्ने, सारा दिन एक बात की रट ना रख्या करो। रट रखण की बात कोनी, जरूरी है चीज, ठीक सै? हाँ, मन्ने भी बेरा जरूरी है, माँ बाप मेरे भी हैं और भाई भाभी भी हैं। अरे माँ बाप भाई भाभी हैं, लेकिन माँ बाप जो ये हैं, ये रखने बहुत ज्यादा जरूरी, ध्यान तो ध्यान रखिए, काम ना लगा दिए, बस सोच लिए। बेरा ना, समझ में ना आ रही, अक हो के रहा है इसकै। न्यू ना देखता, अक या भी तो एकली सारा दिन घर का काम करे है। अर इसे कौन से इतने बुड्ढे हो रहे हैं जो खाट में बिठाए राखूं। देख जानी, अपणे बहू तो बहुत बढ़िया आ रही सै, इसे बालक सब कै हो, भगवान सब नै दे। बढ़िया तो आ रही सै, पर मन्ने तो छोरे में या बात अच्छी कोना लागती। के? कि एक सारा काम बहू ए करे, थोड़ा बहुत काम भी कर ल्यां। स्याणी, ये बात मैं सोच रहा था। इतने तो बूढ़े ना होए सैं, अक कती न्यून ते न्यून डिकड़ा भी ना ठा सकते। यो बहू पे घणा प्रेशर गेरी राखे है। ठीक सै, मानां हां अक बहू काम करे, पर इतनी दाब भी ना होया करे। विक्की नै इतनी तो समझनी चाहिए। तो म्हारे के टूट लिए सैं कती ए, इब ताई काम ए ना कराया करदे खेतां में। सही बात है, बहू आगी तो इसका मतलब न्यू थोड़ी ना हम कती ए बूढ़े होगे। पड़ोसी पड़ोसी भी कहण लाग जाए, बोले, "तो खाट पर तै उठे ही कोनी।" बड्डे स्याणे न्यू कह रहे, जब ताई आदमी खावे है ना, जब ताई इतना तो कमाणा चाहिए जितनी उसकी खुराक सै। इन्हें कौन समझावे बता? मान लिया हम बड्डे हैं भाई, मान लो बोझ बाझ का काम ना कर सकते, हंगे का काम ना कर सकते, छोटा मोटा काम डगाण में तो किमे दिक्कत भी कोनी सै। घेर में चले जाओ, दोनों बाबू घर नै जाओ, घर नै के दाब राख्या इसा बता? दाब तो किमे ना राख्या, पर वो भी न्यू सोचे है, अक कोई के कहवेगा, अब छोरा जवान हो रहा सै, घर नै बहू आ रही काम करण आली, अर फेर भी इसके माँ बाबू काम करें सैं। बस यह सोच के ना न्यू सोचे है, अक ना, मैं तो मेरे माँ बाबू नै किमे काम नहीं करवाऊं। तो न्यू के काम चाल्या करे? ये बहू है बेचारी, कितना काम लागी रहे सारा दिन। सही बात सै, मन्ने तो कई बार समझा लिया, मका बेटा, या ए तो इसकी खेलण खाण की उम्र सै, या ए तन्ने जिम्मेवारियां में दाब के बैठा दी। और किते न किते घूम के आवां, थोड़ी बहुत ले जा, इसका भी मन राजी हो जा। और बालकां आले पाछे तो किते स्कूल की चिंता न्यारी रहेगी, किते उनकी किताबां की न्यारी, पालन पोषण की न्यारी, थोड़ी जिंदगी पड़ी सै जिम्मेवारी ओटण की। अभी नहीं चल्या करते बाजार में, कदे कदे मेरी माँ कह दिया करती, "ले जा भाई बुढ़िया नै।" सही बात सै, ये दिन सबके आवें सैं, पर बेरा ना के समझ हो रही सै छोरे की ते। तो इब म्हारा के बिगड़ रहा है, या विक्की नै सोचनी चाहिए। सही बात कहवे है, या ए तो उम्र सै खेलण खाण की बालकां की, और इस समय इसके ऊपर इतनी जिम्मेवारी गेर दी। एक आधी बार तू समझाता क्यों ना विक्की नै? मन्ने तो कई बार समझा लिया स्याणी, ना मानने, मैं के करूं? मैं तो माँ सूं, के कहती अच्छी लगूंगी, तू फेर भी बातां बातां के मत कह। मैं कहूँ आण दे ले, दोबारा फेर कहूँगा, तेरे आगे ही कहूँगा। बाबू। हाँ बेटा। किस तरह बैठे हो? अरे हम तो रोटी राटी खा के सुथरी ढाला बैठे आराम करण लाग रहे थे। काम तो तू किमे करण देता ना, किमे बहू पे का बंटवाण देता ना काम। किमे कोनी करना, उसने मैं समझा आया हूँ और मैं जाऊँ शोरूम पे, ठीक है? भाई, 24 घंटे की ढाल बैठे रहो भाई, किमे थोड़ा बहुत हाथ ला ला, तुम्हारा बिगड़े है किमे? तो करना के बाबू, घूम लिया करो, चौक पड़ा इतना बड़ा। हाँ, बस कुएं के मिंडक बना दिए तने ते, अक आड़े ताई हांड के ने फेर ही खाट पे बैठ जावां। अरे माँ, छात पे जाओ, हांड लो, फिर लो, घूम लो, अपना आराम तै सो लो। ना भाई। पड़ोसी वड़ोसी सारे न्यू कहण लागे, बोला खटोली में पड़े रहो, थारा किमे बिगड़ रहा है। ठीक सै, पड़ोसियां छोड़ो, तो मैं जाऊँ, ठीक है, ध्यान रखियो अपना। देखा, ये कह ली तेरा आगे सारी बात। यो ना चाहो मेरे माँ बाप खाट पर तै उतरे। अच्छा कोना लागता न्यू, कोई दूसरा भी न्यू सोचेगा, अक ना सब दिन बहू पे काम करवाए जा सै। माँ। हाँ बेटा। मेरी आज आसंग सी कोन्या, घर का काम थाम कर ल्यो ना। ए, कोई बात ना बेबे, काम तो मैं कर ल्यूंगी। फेर न्यू सुन लियो, कदे आके न्यू कह दियो अपने बेटे ने, अक घर का काम तो सारा मन्ने ही करया है। ए बेटी, ठीक सै, जब तू आराम कर ले, मैं कर ल्यूंगी घर का काम तै। ठीक सै माँ, इब रोज रोज मेरे पे कही ना जागी। थारा बेटा शोरूम पे जाते अपने काम पे लाग जाया करो। ए ठीक सै बेटी, जा तू कर ले आराम। देखा, मैं कहूँ था ना कि मन के बात होई सै। हाँ, मैं तो आज तै पहले मैं तो बहू ने कदे न्यू ना कही, अक तम किमे काम कर ल्यो, बल्कि किमे करया करती ना, वो भी काम हाथ में तै खोस लिया करती। अरे भी किन्नो ही कहूँ सूं मैं, ये बहू ने भुंडे लागण लाग गया हम। यो तो होया ए करे, न्यू कहा करे ठोड़ पड़ा तो पत्थर भी भारया हो जा सै। अठाली बैठे हम खाण खाण की मशीन हो रे, इसा तो थोड़ा बहुत काम डगा ल्यां। अर किमे दिक्कत ना सै, किमे करवा दूँ मैं काम। ठीक सै, मेरे काम लायक हो, मन्ने बता दिया कर, तेरा तू कर लिया कर। यार, वो राजू बाइक ले गया था, बाइक भी कोनी दिखती खड़ी। फिर आके उसको फोन करूँ। ओहो, फोन तो घर नै रह गया यार, ये फिर फोन लेने जाओ। ले, कई दिन मैं काम करया सै। ले, एकली लाग रही है, मैं भी कढवा दूं हाथ में के। क्यों दुखी हो रहा सै? तेरा भी आराम नहीं पचता? मैं जोड़ दे, ऊपर सुखाया हुआ मैं। कोई बात ना, मैं सुखा दूंगी, कर ले आराम तू। अरे बैठा था मैं खाट पे, बता, न्यूए तो आया हूँ मैं, लेकिन करवा दूं। फिर बैठा नहीं रहा गया, ये लुगाइयां आले काम सै। माँ, के करण लाग रही हो? अरे कुछ ना, माड़े से रत्ते पानी में के काढूं थी। बाबू, मैं के कह गया थारे तै? के बात होगी जब? अरे यही बात मैं उन्हें समझा गया था, प्रिया। अरे बहू के आसंग कोनी बेटा। बेरा है मन्ने, रोज का यो संग होता है मेरे पीछे तै। ना, ना, इसी बात ना सै। क्या हो गया? क्या हो गया? शाबाश, बहुत बढ़िया। ये गुल खिलाओगे पीछे तै। के कर दिया मन्ने इसा? ये कपड़े धोण लाग रहे, के कर दिया मन्ने इसा? फिर के मेरे कपड़े धो रहे हैं, खुद के धो रहे हैं। तो तेरे तै के कह गया था मैं? अर मन्ने थोड़ी कही थी काम करण की, माँ न्यू बोली मैं खुद ही धो लूंगी मेरे कपड़े। मन्ने सारा बेरा तेरा, रहण दे। के बेरा है? और जब बेरा भी है तो मैंने क्या गलत कर दिया? एक जबान भी चालण लाग गी, क्यां की सफाई दे है मन्ने, अपनी आंखां देख लिया मन्ने सब किमे। अच्छा, ये बोलूं भी ना, चेपी लगा लूं मुंह के? अरे मैं नहीं बोल ना। ये बोलोगे किमे? इन तै क्यां तर बोले है, हैं? क्यों ना? के समझा गया था मैं? माँ, हैं? अरे के कहण लाग रहा है? के समझाई थी मन्ने? मेरा हाथ मत लगा दियो, बहुत हो गई। हाथ ने गले ने तोड़ दूंगा इन्हें। मानो नहीं बेटा। हमें रहोगे, तोड़ दोगे जब तो। क्यों? ये क्यों समझाओ हो? जो होना था वो हो लिया। 1% भी ना रुकूं मैं इस घर में। कोई जरूरत भी कोनी रुकण की, ठीक सै, चल निकल जा। 1% भी ना रुकूं। अरे थारे तै हजार बार कही थी मैं तमने काम कोनी करना, कोनी करना, फिर भी काम करण लाग गए हो। और मन्ने बेरा इन जबरदस्ती करवाया होगा काम थारे पे। बेटा, क्या बात होगी जब इन छोटी छोटी बातां पे घर बिगाड़ा करे के? छोटी बात सै ये माया? अरे मेरे कपड़े, तेरी माँ के कपड़े धोऊं थी यार, फिर बता कोई जुल्म हो गया के? क्यां तर प्रथा कराओ थे, तमने धोने थे, धो लेते फिर। फिर के बात होगी? सारा दिन ठाले तो रहे सै, और उसने थोड़ी कही थी माँ के काम की। माँ, तेरे तो कोई फर्क कोनी पड़ना, 2 मिनट में तो के बात होगी, फिर के बात होगी, किमे बात कोनी, इसने इस घर तै काढूंगा, एक बार रोक के दिखा दियो कोई। ये घर तो उजाड़ेगा। सुन ली, छोटी छोटी बातां लेके पहाड़ बना दिया इनने। बता, ये तो कोई बात भी ना थी। और इसा बेरा होता, अक या उल्टा आ जाएगा, और तो हम तो ये बटाला कर दे। हमने तो कदे पांच आंगली लाई ने, यो तो बेरा ना के सोच रहा है। बेरा ना, छोरा तो सै दूसरे दिमाग का। चाल, इब खामखा ही ना धोवांगे तो और बत्ती। आज के बाद थारे इस घर में तो कदे भी पां ना टेकूं। मन्ने जरूरत भी कोनी, ठीक है? हाँ, तो जरूरत मन्ने भी कोनी। आगी समझ में? फालतू ना बोले। फालतू मैं ना बोल रही, फालतू थम बोल रहे। हाथ ना नीचे कर ले। क्यों? किमे ना लागते मेरे? मन्ने भी जरूरत कोनी इसी लुगाई की जो मेरे माँ बाप की कोनी, समझ गई? हाँ, तो मन्ने भी इसे आदमी की जरूरत कोनी। बोले ना मेरे ते फालतू, हजार बार कह ली तेरे ते। मेरे बात करने की जरूरत ना है। अब बहुत कान ने ले, लिकड़ जा रे, चल। कोई जरूरत कोनी उरे आण की। बहुत ज्यादा हो गई है। मैं न्यू कहूँ, रहने दे, एक बार कह, जब लिकड़ जा रे। हाँ, तो जा रही हूँ ना। अच्छा। चल। खून पी राख्या है, करवाया पर था। खून भी मन्ने पी राख्या है। चली जा, दिखिए ना मन्ने। वा बहू थी, सारे काम कर लिया करती, पर सब किमे इब आपां करणा पड़ रह्या सै। तड़के का काम निमटे सै, इतने सांझ का चालू हो जा सै। देख, उफ। के बड़बड़ा, के करे है? आ गया। हाँ। के करूं सूं? लाग रही सूं इन टांक्यां नै उधेड़ण, कदे लाण, न्यू काम छिड़्या रह सै। के करा था तो, बहू थी जब सारा कर लिया करती। और बिरान माटी होगी, एक महीना हो गया। राम जाणे के सोच के जा रही सै इबके वा बहू। कोई बात नहीं, विक्की ने बुला, एक बार बात करांगे। के बात करां, कह तो कई बै ली सै, सुणता यो छोरा भी कोन्या। न्यू कह सै, हो लेण द्यो कि मरोड़ ढीली, ये मरोड़ मरोड़ के चक्कर में न्यू थोड़ी ना सै घर बर्बाद करया जाया करे है। ले छोरा ने बुला, अच्छी अच्छी कहूंगा जब जागा, न्यू कोन जा बहू ने ल्याण ने। विक्की रे, ए विक्की। हाँ माँ। उरे नै, तेरा बाबू बोले सै। बैठ जा भाई। बैठ जा भाई। हाँ बाबू। के बात है भाई, बहू ने कोन ल्याओगे? बाबू, तमने बेरा कोनी उसकी मरोड़ का? अरे मरोड़ मरोड़ में म्हारी मरोड़ काढ देगा तू। इसी मरोड़ है, नाक पे माखी कोनी बैठण देती। हाँ रे, अपणा घर बसाण ताईं तू झुक जा जब, के बड्डा हो सै? माँ, कितना झुकूं मैं? चार बार फोन कर लिया बाबू, अगली फोन ठा के न्यू कोनी कह के आऊंगी, बेरा के कह सीधी। न्यू यार तेरे माँ बाप गैल रह ले, तू मेरे गैल रह ले। तू एक बात बता, अरे जब तै एक आधा काम करणा पड़्या करता, इब वा जाए पाछे सारा ही मन्ने करणा पड़ण लाग रहा रे। माँ, टेंशन ना ले तू, इसका जुगाड़ भी कर रख्या मन्ने, मैं जा के आऊं हूँ, इसका जुगाड़ भी पक्का कर दूंगा आज। थारे दोनों की मरोड़ में इस घर का नाश हो जाएगा। कुछ कोनी हो बाबू, टेंशन ना ले, मैं भी समझदार हूँ। या ना दिखती तने, मरोड़ां तै किसके हल लिकड़े हैं? माँ, मन्ने हल काढ राख्या है, फोन नहीं से मारी आण लाग रहा, मैं जाऊँ हूँ और 1 घंटा में आया मैं, सारा बराबर हिसाब कर दूंगा, के देखी तै। के करके आओ यो? कोई बात ना, ठीक सै। के बेरा कहे का आसरा हो जा, बहू ने लेण जाता हो। घणा अनाड़ी बालक लगता है। ना, ना, अच्छा सोचा करें। Our new कह, अगर अच्छा सोचेंगे तो अच्छा ही होगा। बेरा ना भगवान करेगा, के करेगा। सो मैं सही, कम तै कम अपणा घर बसा लेगा तो इसतै फालतू हमने और के चाहिए सै? बाबू, बाबू। हाँ भाई, ये कौन है? प्रिया कित सै? प्रिया पारिया कोनी आवे बाबू, इब आज तै याए बहू है थारी। अरे बहू, ये बहू कित तै आगी? ब्याह कर ले आगे और? विक्की, अरे के सै यो? के सै माँ, बहू सै या इब। कौन है या? बहू सै मेरी। या बहू? हाँ। अरे बहू तो तेरी प्रिया है। कोई प्रिया परिया बहू कोनी इब इस घर में। उसकी मरोड़ ढीली होगी ना जब बेरा पाटेगा। ना भाई, यो काम तन्ने ठीक कोना करया। माँ, मेरी बात सुन, मन्ने जो करया ना ठीक करया है। इतना सोच समझ के यो मन्ने जो कदम उठाया ना, बहुत बढ़िया उठाया है। थारे ती परेशान होता कोनी देख सकता मैं। बेटा, गलत बात सै न्यू। बाबू, के गलत बात है? वा घर में कोनी आओगी तो फिर ब्याह कोनी होंगे हमारे? अरे, बीर मर्दां का सौ बै रोला हो सै, इसका मतलब यो थोड़ी ना है तू दूसरा ब्याह कर ले। माँ, बीर मर्दां का रोला हो है, बीर मर्द किसे के माँ बाप की खराब माटी कोनी करें। अरे, इसा तै म्हारे गेल के करया था? तू तो उल्टी बात ले बेटा। उल्टे बोलण लाग रहे तम भी। के करया था? उरे गेर गेर के थारे पै कपड़े धुवाऊं, उठै भीतर बर्तन मंजवाऊं, तम मेरे तै बताओ कोनी, हैं? करके हम के मर गए थे? ये थे। इब या थारी बहू है, अपनाओगे तो थारी है, नहीं अपनाओगे तो थारी है, या है थारी बहू। ठीक सै भाई, तन्ने अपणे मन की जब करी थी, अपणे मन की तो इब कर रह्या सै। तो माँ, मैं जो करूँ ना, मैं गलत कोनी करूँ। बता दे, मैंने पहले करया जो काम गलत करया हो तो इतनी बता दे। अर इब करया नहीं, यो भी बहुत सोच समझ करया, बहुत बढ़िया करया। अरे, इतनी तो बड़ी बात भी ना थी, जितनी तुमने दोनों ने मिलकर बढ़ा दी वा। ठीक सै। खुशी। ठीक सै बेटी। ले जा माँ, इन्हें भीतर ले जा। अच्छा बेटी। कौन से काम की है बुढ़िया? काम तो उरे की बहू कहनी। कोई चिंता की बात कोनी, ठीक है, कोई आया गया घर की कोनी, बढ़िया बालक है, बढ़िया घर का बालक है। खानदान बढ़िया है ना? खानदान भी बढ़िया, सबकी बढ़िया है, लेकिन उनका आंख करनी थी, मन्ने उनका आंख हो जाएगी। उनका यो बहम था कि इसका ब्याह कोनी हो दोबारा। मैंने चार बार फोन करा ना, ऐसे ऐसे भाषण दिए थे उसने, मैं दिमाग खराब हो रहा था मेरा, इस मारे मैंने एक्शन लिया ठा के। देख ले बेटा, तन्ने करया तो ठीक है करया होगा। ठीक सै बाबू, थारी इज्जत। हमने तो दो रोटी टाइम पर चाहिए। तमने दो रोटी टाइम पे मिले जागी ना, उससे में मेरा ब्याह सक्सेसफुल होगा। लेट लो, आराम कर लो। ठीक सै बेटा, मेरा के बनेगा? छोरा नए नए काम कर रहे हैं रोज। खुशी, हाँ। खाना वाना खाया कुछ? ना, इब तो भूख ना थी। तो रोटी राटी तो खा लेती यार। खा लूंगी मैं, तुम टेंशन ना लो। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ, बोलो। जो बात मैंने इब तक समझाई है ना सारी, इन बात पर ध्यान दे लिए। तुम टेंशन ना लो बिल्कुल भी। मन्ने मेरा बाप अर माँ तै प्यारा कुछ नहीं है। वो तो बेरा मन्ने इस बात। हाँ, इनके ऊपर अगर 1% भी दिक्कत आ गई ना, तो न्यू समझ ले तेरे पे दिक्कत आ गई। तुम जिस उम्मीद तै मन्ने लेके आए हो ना, उस उम्मीद पर खरी उतरूंगी, टेंशन ना लो तुम। बिल्कुल सही बात है यार, जो तन्ने कही है, उम्मीद पर खरी उतरेगी। और इसे मारे मैं तन्ने लेके आया हूँ, या भी ध्यान रखिए। ठीक है, मैं रोटी घाल के ल्या दूँ, रोटी खा लियो। ना ना, मैं तो खा लूंगा रोटी, मैं जाऊँ, माँ पे घलवा लूंगा। और तैं है ना, माँ ने खुआ के रोटी और फिर खा लिए तू भी, ठीक है? ठीक है। बेरा ना, जिंदगी में किसे किसे दिन देखने बाकी सै। के न्यू सोची थी कि या बात न्यू बन जाएगी। राम जाणे के समझ में आई सै छोरे के, पर इस तै कहे का कोई फायदा भी कोन्या। करणी ना अपने मन की ए सै, पर के करां, हमने तो न्यू कहा करें, अक आपा तो बस में कर ले, तो जापा बस में ना होता। माँ, चाय। ले बेबे। आए, तन्ने न्यू कोन्या बेरा था अक इका ब्याह भी हो रहा सै? माँ, ब्याह हो रहा था, हो ना रहा, ये मेरे गैल हो रहा है। बेटी, तू तो एक बीरबानी सै अर तन्ने समझनी चाहिए। माँ, मेरे समझण तै पां थोड़ी चालेगी, समझना तो उनने चाहिए था। अगर वे ना समझे तो मेरे तै के कहो थम? या बात भी ठीक कहवै सै बेटी तू, मैं तन्ने क्यों कहूँ सूं, इसमें तेरा के कसूर है? अर माँ, उसने ना इब इतनी याद ना करो, उसने आणा होता तो वा पहला आ जाती, इब याद करण तै किमे फायदा कोनी। ठीक है सै बेटी, जा कर ले तू तेरा काम। ठीक है, किमे चाहिए तो बता दियो मन्ने। ठीक सै बेटा। या बात तो सही है, कहे है, उन्हें भी तो अपना न्यू सोचना चाहिए था अक मेरा घर सै, सौ बै कहा सुणी हो जा है। न्यू रूस के पीहर बैठे थे, के काम चल गया। बैठा सै। के करूँ, तो कोई बात समझ में नहीं आ रही मेरे तो। के समझ में आवै थी? ये तो बात कती समझ तै बाहर होगी। ये बहू किसी की सै? किसी हो, ये तो वा ए बात सै, आगी तो जिसी सै उसी सै। के बेरा पट्टा है, आई ने तो 24 घंटे भी ना होए सैं। एक बात बताऊं तन्ने, एक म्यान में दो तलवार नहीं आया करती। या बात तो सही कहवै है। इब बहू के सारे रास्ते बंद हो गए घर में आण के। कदे न्यू नहीं सोची थी कि सब ये काम हो जाएगा। किरिया ने भी गलती करी, घणे दिन ला दिए। लुगाई थोड़ी बहुत मरोड़ तो दिखाई दिया करे। तो उससे ज्यादा मरोड़िया तो यो म्हारला लिकड़ गया। पर न्यू कहा करें कि एक नरम और एक गरम, न्यू घर बस्या करे। और दोनों एक से हो गए ये तो। और दोनों की करड़ में वा ए बात सै, जो बंधन की गांठ थी, वा टूट ए गई। हमने बेरा ना के के सपने देखे थे, वा पोता पोती हो जाएंगे, खिलावांगे, अच्छा टाइम पास हो जाएगा। इब लोगां ने मुंह दिखाण जोगे भी कोनी। के बतावांगे, एक छोड़ दी, दूसरी ने ले आया। के कहवां, कुछ नहीं कहा कर, बस न्यू कहा कर, बोले टाइम कौन सा अच्छा, जो बीत जा वो ही बढ़िया सै। मन्ने तो रोटी पाणी, होका पाणी किमे अच्छा नहीं लागता। सारी बार चिंता में या लगी रहे, भाई के हो गया, के होगा। या बात तो ठीक सै, मन्ने तो प्रिया की और न्यू आवै सै, अक इब उसका के होगा? मुश्किलें आंदी दिखे मन्ने तो। बेरा ना, जब उसने इस बात का बेरा पटेगा, हाँ, तो उस पे के बीतेगी? हम तो माँ बाप सां। बीतेगी के? खाड़ा माचेगा, दिखाऊंगा तन्ने, देखिए। के माचेगा, के खाड़ा माचेगा सारा सै। यो तो कह देगा, अक होगी तेरी मरोड़ पूरी। बैठी रहो भाई। किसे दिन के कोन छोड़े ना। माँ बाप का मरणा और किसे का कुछ नहीं बिगड़ता, औलाद सोचती नहीं भाई इनका दिल पे के बीत रही है। के मैं कहूँ, ते छोरा बोलण नहीं देता ठीक सै, पर न्यू कहा करे ना, जो ऊपर आले ने सोच रखी सै ना, वा होवेगी, म्हारे सोचे तै कुछ ना होणा। ठीक सै स्याणी, के बताऊं मैं, जो होगा देखी जाएगी। ठीक सै, अपणा राम का नाम ले, our new कहा कर, दो टूक सुख के मिल जाओ, हमने और कुछ ना चाहिए। हमने तो उस आगे भी कुछ ना मांग्या था, अर ये आगी, इस आगे भी हम और कुछ ना मांगते। हम तो काम धंधा करण ने भी तैयार सां अपणा। कह दी थी प्रिया ताई, मखा बेटा हम तो अपणा कर लिया करांगे, लेकिन करण दे जब ने। आज भी इनका अर कल भी इनका। ठीक सै, छोड़ इन बातां ने, घणी चिंता करेगा ना, तेरा और के मैं बीमारी हो जाएगी, अड़े लेणे के देणे पड़ जाएंगे। बहू ताई चाह की कही थी, कितने देर हो ली? आंती होगी। इनकी बहू मैं हूँ, अर चाह मैं अपणा आप प्या दूंगी, तन्ने कोई हक ना है, समझी? माँ, पहला प्या देते चाह। प्रिया। माँ, के है यो सब? बेटा, तन्ने आण में बहुत घणी वार कर दी। माँ, थमने एक बार भी मेरे तै नहीं बताई। अर मेरी गलती के थी, न्यू बताओ। ठीक सै, बालक बुद्धि थी अर गलती कर बैठी, तो के थम समझाण भी ना सके थे? एक बार भी थारा बेटा ना भेज्या थमने। बेटी, तन्ने इस बात का तो बेरा सै अक विक्की के आगे म्हारी भी ना चालती। उन्ने जो कुछ करणा हो सै, वो अपणी मन मर्जी की करे सै। हमने तो बहुत कही बेटा, मखा एक बार बोड़िया धोरै चला जा, बोले तो फोन कोन्या ठावै मेरा। बाबू, या कौन सी मन मर्जी हुई तो, अगर उनने इतना बड़ा फैसला ले लिया? क्यों माँ? बस बेटी, उसके बारे में तो मैं कुछ भी ना कह सकती। अर इब तै विक्की इसकी गेल्या ब्याह कर ल्याया। माँ, ना, यो ना हो सकता। अपणे घर में जाओ। मेरा घर यो है, तू अपणे घर में जा। बेटा, गाल में तमाशा ना दिखाओ, एक बार भीतर चाल के बात करांगे बेटा। ना बाबू, बात तो आड़े ही होवेंगी। जब दूसरा ब्याह करके ल्याया, जद शर्म ना आई, जद ये गाल आले कित गए थे? अर चुपचाप अपणे घर में चली जाओ, बस। हाँ, छोड़ दे मेरा। सुनो के? तू उधर किसने बुलाई है? क्यों? किसने बुलाई का क्या मतलब? मेरा घर है और अपनी मर्जी तै आई हूँ। किसने कही तेरा घर है यो? क्यों? कौन कहेगा? ब्याह के आ रही हूँ इस घर में, आगी समझ में? गए वे दिन, खैर जाए उल्टी, चल निकल। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है, इस घर तै या जागी, ना कि मैं। अरे किम्मे कोन्या तेरा, अपना रास्ता नाप ले, चल। रूस के जा रही थी अपने घर में, कोई तलाक ना दे के जा रही थी। सर्कस है के यो, रूसेगी, तन्ने मनाए जावांगे उरे। फिर यो सर्कस है, यो करा था हमने। इसी के कमी राख दी थी मैंने, और गलती किस पे ना होती? गलती कोनी, गलता करे थी, रोज का काम हो रहा था तेरा। ठीक है, फिर समझा भी सको थे, यो के करा था हमने? समझा रखी है, सही है, तू इससे लायक है। माँ, या तो इन्हें बाहर काढ दे, नहीं सपोड़े मार काढूंगा मैं। भाई, मैं तो घर तै कोना काढ सकती इसने। ना काढे तो। मैं उस बहू ने लेण तै तन्ने नहीं रोक सकती, अर तो मैं घर तै इसने भी ना काढ सकती। माँ, तन्ने तेरी बहू राखणी है तो राख ले, मेरी बहू या है, या ही रहेगी, मेरा इसका कोई वास्ता नहीं है। वास्ता क्यों नहीं भाई? ब्याह के ल्याए थे? ब्याह के तम ल्याए थे, तम राखो थारी ने, ठीक है? सही कह रहा है बाबू, सात फेरे लेके आए थे, मेरी मांग में सिंदूर भरा था, इसकी जो भाज के ना आ रही मैं। भाज के कोनी आई या, ब्याह करके ल्या रहा हूँ, ठीक है? हाँ, रहन दो, ये ब्याह ब्याह ना होते। और तू है ना, अपने आप ने घणी बड्डी ना माने, बाहर आली तो बाहर आली रहेंगी और घर आली मैं ही हूँ। मेरी बात सुन ले कान खोल के, मेरी लुगाई वाए है जो मेरे माँ बाप की सेवा करे है, और वा या है। हाँ तो मैं करूंगी ना माँ बापू की सेवा। इब तक क्यों कोनी करी? ठीक है, तो मैं कहण लाग रही, मेरे पे गलती होगी। मन्ने कोनी इसी गलती की जरूरत। माँ, राखणी राख ले तेरी बहू बना के, ठीक सै, मेरी या कदे बहू कोनी बन सकती। चल खुशी। प्रिया। माँ। बहुत बड़ी गलती कर दी बेटी तूने। मान्या के सौ बै कहा सुनी हो जा सै, पर इतनी जिद थोड़ी लगाया करे। कोई बात ना, यो घर तेरा सै, ये घर में ब्याही आई थी तू। माँ, कोई बड़ी बात कोनी, जै ये मन्ने कोई हक ना देवेंगे ना, तो मैं तो इनने देख देख के जी लूंगी, कोई जरूरी कोन्या, पर मैं इसे घर में रहूंगी। इतनी पहले मैं सोच लेती तो यो दिन थोड़ी देखना पड़े हमने। हमने के तू माड़ी लगे थी? चल भीतर, आजा। 4 बज गए, माँ बाबू की चाह का टेम हो गया। न्यू करूँ, पहले चाह बना दूँ। सही कहा है। सारा दिन एसी में बैठा रह सै, बाहर रहना रहना बेरा पट्टा गर्मी का है। तुझे तक चाय बोल दी थी, कई देर लगा, के सांग हो रहा है? के बात है? चाय का टाइम हो रहा है, समझ नहीं आ रही। चाय का टाइम हो रहा है, चाय पानी पाओ। सुना है के? सुनती कोनी के? आई। के कहो थे? चाय बना लिया, टाइम हो रहा, अपना आप भी बना लिया करो। इबे बना के लाऊं। बना लिया बेटी। माँ, चा। चा ले ले। आई बड़ी चा देण आली। मेरे कान देख के जाओगे, पी लो इसने। बेटा, अच्छी बात नहीं है। मेरी उसने पहले बना के लाई थी चा। फिर या पहले लाई थी, फिर यान जब वो धक्के मार दी, जब कौन सोची, कपड़े धुआ दी, जब कौन सोची। ये बात होगी, थोड़ा बहुत हम काम करना तो मर रहा हाँ। इस आदमी खातर माँ बेरा किसा हो रहा बाबू को फर्क ही कोनी पड़ता। माई वालू आई उन्होंने भी कहना तो अदा करने में माई आती के मामा के। सुनो के, जल्दी आओ। सुनो के। क्या हो गया? जल्दी आओ। देखियो, जहर पीवा थी, वो तो मैं टाइम पे आ गई, बोतल फेंक दी मैंने। प्रिया। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है। के जरूरत है थमने मेरी? मन्ने मरण दो, ना जीना मन्ने। खड़ी हो ले, बात सुन लिया कर, खड़ी हो, चल माँ बाबू चल। मैंने कह दी ना, मेरा हाथ ना लगाओ, बस। अरे खड़ी हो ले, गुस्सा ना दुआवे। इधर बुला के ले गया छोरे ने, बेरा ना के घर का लवाओगी भैया। तो इब किस चीज का रोला मचा रखा है? इब तो या जाने। अरे। माँ, देख ले, अभी तो जहर पीवा थी। प्रिया, जहर पीवा थी? माँ, करूँ भी के की जी के, ना रह जाता मेरे ते न्यू, ना देखा जाता यो सब। इस ते बढ़िया तो मरना ही ठीक है। तो बेटी, मरना कौन सा समाधान से? माँ, कम से कम मेरे मरण तो कोई और तो सुख तो रह लेगा। अरे या मर जाए तो तेरा के जीना में जीना था? ये मेरा क्या जीना में जीना बाबू? रहने दो, तुम चुप रहो, मैं बताऊं ना सच्चाई क्या है। खुशी, चुप रहिए, कुछ नहीं बोलना है। ये भाई इसका अक्कल कोन लागी ढंग ते। अक्कल कितनी को अक्कल लगवाओगे इसका? चुप रह बस। अरे के बात से, तुम बताओ भी का? किम्मे बात कोनी माँ, के बात होती? तो अक्कल किस बात की लाओ है? के बात से? तू बता दे बेबे। माँ, हमने कोनी कर रखा ब्याह, ये सब। ब्याह ना करया है? के मतलब? के कहण लाग रही है या? सही कहा है या। मतलब, यो सब एक नाटक था? हाँ, यो नाटक था। पर क्यों करा था हमने यो सब? क्यों ना बताई मेरे तो सच्चाई? हमने बेरा है, आज सुबह तो मैं क्यों कर घुट घुट के जीण लाग रही हूँ। कोई जीणा जीणा ना था मेरा। प्रिया, तन्ने अगर मैं सच्चाई बता देता, तो मेरे हिसाब से शायद आज तू इस जगह पे कोनी होती जटा खड़ी है। तू अपना घर नहीं रहती, अर मेरा फोन का वेट करती, फिर फोन पर भाषण दे देती। मैं तेरी माँ के गैल कोन रहूँ, तेरा बाबू के गैल कोन रहूँ, मैं अलग रहूंगी। या सिर्फ एक मेरी बहुत अच्छी दोस्त है। और जो 1.5 महीना यो लिकड़ा है ना बीच का, ये 1.5 महीना म्हारा ऐसा कोई रिलेशन कोनी जिससे तन्ने दिक्कत होवे। या बात तो सही कहवे है बेटी प्रिया, मन्ने भी या चीज महसूस करी है। किस तरह मतलब माँ? माँ? हाँ बेटा, एक दिन थारा दरवाजा खुल्या था, अर जब मैंने देख्या तो तू न्यारा सोवे था अर या बहू न्यारी सोवे थी। मन्ने माफ कर दो जी, मेरे पे बहुत बड़ी गलती हो रखी है अर मन्ने पछतावा भी है गलती का। बस आगे ते कदे इसी शिकायत का मौका ना आण दियो। प्रिया, मैं ऐसा कुछ कोनी करना चाहूँ था जिससे तन्ने ठेस पहुंचे। यो सिर्फ मन्ने एक इस मारे करना पड़ा क्योंकि मेरे पे मेरे माँ बाप काम करते कोन देखे जाया करते यार। अर जब मेरे माँ बाप काम करे थे तो मेरा न्यू जी करया करता मैं मर जाऊं इस जिंदगी में जीण ते। के फायदा होया उस बहू का जो माँ बाप ने बुढ़ापा में दुखी करे जा। हाँ जी, इब तो मैं भी समझ गई आपकी बात। अर कहण तो लाग रही, बस एक मौका दे दो, आगे ते कदे इसी गलती ना हो। मौका तो दे रखा है मन्ने, धन्यवाद तो इसका खुशी का कर, जो ना इस घर की कोई सदस्य होते हुए इसने इतना बड़ा कदम उठा लिया। हाँ बेबे, बहुत क्यों सुनाऊंगी तन्ने। अब तन्ने मेरे घर बसाण की सोची, ना कि उजाड़न की। मन्ने माफ कर दे। माफ तो कर दिया तो, तू मैं तेरी जगह होती ना, तो मैं भी यही करती। बस बापू, रो ना। बस बेटी, अपने बेटे की जिद करता हूँ, कुछ बोलना चाहिए। मैं तो नहीं चाहती हमारे घर की बहू प्रिया ही रहे। मेरी बेटी का नाम खुशी है, खुशी ही ले आई म्हारे घर में। अगन सरक ले तो। अरे, मान गया मेरा बेटा तो।